सर्वतथागतसुगतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागतकोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामिनां नमो अनागामिनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवते शूर सेनाप्रहरणराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुटूर्यप्रभाहज तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्णिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागतौष्णिशाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितताटकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसितताटपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुर्देभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः
फट् सर्वा कुम्भान्धेभ्यः फट् सर्वा पुतनाभ्यः फट् सर्वा कटपुतनाभ्यः फट् सर्वा दुर्नगितेभ्यः फट् सर्वा दुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वा ज्वारेभ्यः फट् सर्वा अपस्मारेभ्यः फट् सर्वा श्रमणेभ्यः फट् सर्वा तीर्थिकेभ्यः फट् सर्वा उन्मादेभ्यः फट् सर्वा विद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्वा अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका वैदिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्दा डाकिनीज्वरा दातृकण्डुकिति भलोता वै सर्प इति भालुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागरा विषयोगाग्निउदकमारवैरकान्ताराकालमृत्युत्रयम्बुकत्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्राधारे बन्धा बन्धानि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
नामो सर्वतथागतसुगताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागतकोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवते शूर सेनाप्रहरणराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुर्यप्रभाहज तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसारेन्द्रराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्णिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलिताटकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभास्फुटविकसितताटपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुर्गेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट्
फट् सर्वमानुषेभ्यः फट् सर्वमानुषेभ्यः फट् सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्वकुम्भान्धेभ्यः फट् सर्वपूतनाभ्यः फट् सर्वकटपूतनाभ्यः फट् सर्वदुर्नगितेभ्यः फट् सर्वदुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वज्वरेभ्यः फट् सर्वापस्मारेभ्यः फट् सर्वाश्रमणेभ्यः फट् सर्वतीर्थिकेभ्यः फट् सर्वोन्मादेभ्यः फट् सर्वविद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुन्दिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्दाकिनीजवरा दातृकण्डुकिति फलोता वै सर्प इति फलुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागर विषयोगाग्नियुदकमारवैरकान्तारकालमृत्युत्रयम्बुक त्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्राधारे बन्धा बन्धानि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
नमो सर्वतथागतसुगताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागतकोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटीनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुहृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवद्गीतेशूर सेनाप्रहरणराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुडूर्यप्रभज तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते पद्मकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते माणिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणं पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितटोकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसिततार्थपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट्
सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्वकुम्भान्धेभ्यः फट् सर्वपूतनाभ्यः फट् सर्वकटपूतनाभ्यः फट् सर्वदुर्नगितेभ्यः फट् सर्वदुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वज्वरेभ्यः फट् सर्वापस्मारेभ्यः फट् सर्वाश्रमणेभ्यः फट् सर्वतीर्थिकेभ्यः फट् सर्वोन्मादेभ्यः फट् सर्वविद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिराराजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वर विषमज्वर वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वर शिरोर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं मूरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्दडाकिनीजवर दातृकण्डुकिति फलोता वै सर्प इति फलुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागर विषयोगाग्नियुदकमारवैरकान्तराकालमृत्युत्रयम्बुकत्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधारे बन्धनि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
सुगताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागत कोटियुर्शिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावक संगानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवते शूर सेनाप्रहरणराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुटूर्यप्रभाहज तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्निकुलाय नमो भगवते गाजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितटोकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसितताटपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमानुष्येभ्यः फट्
सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्वकुम्भान्धेभ्यः फट् सर्वपूतनाभ्यः फट् सर्वकटपूतनाभ्यः फट् सर्वदुर्नगितेभ्यः फट् सर्वदुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वज्वरेभ्यः फट् सर्वापस्मारेभ्यः फट् सर्वाश्रमणेभ्यः फट् सर्वतीर्थिकेभ्यः फट् सर्वोन्मादेभ्यः फट् सर्वविद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिराराजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह कण्ठपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वर विषमज्वर वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवितार्ददाकिनीजवरा दद्रुकण्डुकिति भलोता वै सर्प इति भालुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागर विषयोगाग्नियुदकमारवैरकान्तरकालमृत्युत्रयम्बुकत्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधारे बन्धा बन्धानि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
तथागतसुगताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागतकोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटीनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवते शूर सेनाप्रहरणराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुर्यप्रभाहज तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्णिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितताटकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसितताटपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमानुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः
सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्व कुम्भान्धेभ्यः फट् सर्व पुतनाभ्यः फट् सर्व कटपुतनाभ्यः फट् सर्व दुर्नगितेभ्यः फट् सर्व दुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्व ज्वारेभ्यः फट् सर्व अपस्मारेभ्यः फट् सर्व श्रमणेभ्यः फट् सर्व तीर्थिकेभ्यः फट् सर्व उन्मादेभ्यः फट् सर्व विद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटभूतानग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्दा डाकिनीज्वरा दातृकण्डुकिति भलोता वै सर्प इति भालुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागरा विषयोगाग्निउदकमारवैरकान्तराकालमृत्युत्रयम्बुकत्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजननी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधारे बन्धा बन्धानि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
सुगधायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो सर्वतथागतकोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवते शूर सेनाप्रहरणराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते अमिताभाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते भैषज गुरुवायुर्यप्रभाहज तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते शाक्यमुनये तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुधाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्णिकुलाय नमो भगवते गाजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागतौष्णिशाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलिताटकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभास्फुटविकसितताटपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुर्गेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमानुष्येभ्यः फट्
सर्वभूतेभ्यः फट् सर्वपिशाचेभ्यः फट् सर्वकुम्भान्धेभ्यः फट् सर्वपूतनाभ्यः फट् सर्वकटपूतनाभ्यः फट् सर्वदुर्नगितेभ्यः फट् सर्वदुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वज्वारेभ्यः फट् सर्वापस्मारेभ्यः फट् सर्वाश्रमणेभ्यः फट् सर्वतीर्थिकेभ्यः फट् सर्वोन्मादेभ्यः फट् सर्वविद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुन्दिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं मूरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्दडाकिनीजवरा दद्रुकण्डुकिति भलोता वै सर्प इति भलुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागर विषयोगाग्नियुदकमारवैरकान्तारकालमृत्युत्रयम्बुक त्रयबलिश्चिक सर्पनकुल सिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्राधारे बन्धा बन्धानि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
सुगताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागतकोटियुर्शिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवद्गीतेशूर सेनाप्रहरणराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुर्यप्रभाहज तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते माणिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणं पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितटोकमहावज्रोदार त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसिततार्थपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहत फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः फट्
सर्व पिशाचेभ्यः फट् सर्व कुम्भान्धेभ्यः फट् सर्व पुतनाभ्यः फट् सर्व कटपुतनाभ्यः फट् सर्व दुर्नगितेभ्यः फट् सर्व दुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्व ज्वारेभ्यः फट् सर्व अपस्मारेभ्यः फट् सर्व श्रमणेभ्यः फट् सर्व तीर्थिकेभ्यः फट् सर्व उन्मादेभ्यः फट् सर्व विद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटभूतानग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्धडाकिनीज्वरा दातृकण्डुकिति फलोता वै सर्प इति फलुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागरा विषयोगाग्नियुदकमारवैरकान्ताराकालमृत्युत्रयम्बुक त्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्या जदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधारे बन्धानि वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
सम्बुद्धायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागतकोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावकसङ्गानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवद्गीतेशूर सेनाप्रहरणराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुटूर्यप्रभाहज तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागतायार्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्णिकुलाय नमो भगवते गाजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितटोकमहावज्रोदार त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसितताटपत्रे ज्वाला ज्वाला हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहता फट् वरप्रद फट् असुरविद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वकिंनरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः फट्
सर्व पिशाचेभ्यः फट् सर्व कुम्भान्धेभ्यः फट् सर्व पूतनाभ्यः फट् सर्व कटपूतनाभ्यः फट् सर्व दुर्नगितेभ्यः फट् सर्व दुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्व ज्वारेभ्यः फट् सर्व अपस्मारेभ्यः फट् सर्व श्रमणेभ्यः फट् सर्व तीर्थिकेभ्यः फट् सर्व उन्मादेभ्यः फट् सर्व विद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्व अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालीये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह खण्डपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं मूरुशूलं जङ्गशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्दडाकिनीज्वरा दद्रुकण्डुकिति भलोता वै सर्प इति भालुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागर विषयोगाग्निउदकमारवैरकान्तराकालमृत्युत्रयम्बुकत्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधारे बन्धबन्धनी वज्रपाणि फट् हुं भ्रूं फट् स्वाहा
सर्वथाय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो सर्वतथागत कोटियुषिषं नमो सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमो सप्तानां सम्यक् सम्बुद्ध कोटिनां सश्रावक संगानां नमो लोके अर्हतं नमो श्रोतापन्नानां नमो सुकृदागामीनां नमो अनागामीनां नमो लोके सम्यक् गतानां सम्यक् प्रतिपन्नानां नमो रत्नत्रयाय नमो भगवते शूर सेनाप्रहरणराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषज गुरुवायुर्यप्रभाहज तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्पितसालेन्द्रराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमाकेतुराजाय तथागताय अर्हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते परमकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मार्णिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते देवर्षीणां नमो भगवते सिद्धविद्याधरर्षीणां शपानुग्रहसमर्थानां नमो भगवते ब्रह्मणे नमो भगवते रुद्राय उमापतिसहाय नमो भगवते नारायणां पञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकाल त्रिपुरानगरविद्रावणकराय अधिमुक्तकश्मशानवासिनी मातृगौण नमस्कृताय नमो भगवते तथागत उष्णीषाय नमो महाप्रत्यङ्गिराय महासहस्रभुजाय सहस्रशीर्षाय कोटिशतसहस्रनेत्राय ज्वालज्वलितताटकमहावज्रोदर त्रिभुवनमण्डलाय नमो भगवते अक्षयाय पराजयमानाय उम्मसिद्ध अन्नलार्कप्रभा स्फुटविकसितताटपत्रे ज्वाल हाद खाद हन हन दह दह विध्वंस विध्वंस छिन्द छिन्द भिन्द भिन्द हुं हुं फट् फट् स्वाहा हे हे फट् मोह फट् अप्रतिहता फट् वरप्रद फट् असुर विद्रावण फट् सर्वदेवेभ्यः फट् सर्वनागेभ्यः फट् सर्वयक्षेभ्यः फट् सर्वगन्धर्वेभ्यः फट् सर्वासुरेभ्यः फट् सर्वगरुडेभ्यः फट् सर्वखिन्नरेभ्यः फट् सर्वमहोरगेभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वमनुष्येभ्यः फट् सर्वभूतेभ्यः
फट् सर्वा पिशाचेभ्यः फट् सर्वा कुम्भान्धेभ्यः फट् सर्वा पूतनाभ्यः फट् सर्वा कटपूतनाभ्यः फट् सर्वा दुर्नगितेभ्यः फट् सर्वा दुष्प्रेक्षितेभ्यः फट् सर्वा ज्वारेभ्यः फट् सर्वा अपस्मारेभ्यः फट् सर्वा श्रमणेभ्यः फट् सर्वा तीर्थिकेभ्यः फट् सर्वा उन्मादेभ्यः फट् सर्वा विद्याचार्येभ्यः अयकार मधुकार सर्वा अर्थसाधकेभ्यः विद्याचार्येभ्यः फट् कतुर्भगिनीभ्यः वज्रकुमारी कुलन्धरी विद्यारायेभ्यः फट् महाप्रत्यङ्गिराभ्यः फट् वज्रशङ्कलाय फट् महाप्रत्यङ्गिरा राजाय फट् महाकालाय मातृगणनमस्कृताय फट् वैष्णवीये फट् ब्रह्मणीये फट् अग्निये फट् महाकालिये फट् कालदण्डिये फट् मात्रिये फट् रौद्रिये फट् कामुण्डिये फट् कालरात्रिये फट् कपालिये फट् अधिमुक्तका श्मशानवासिनीये फट् ये केचित् सत्त्वा मम दुष्टचित्ता राक्षसग्रह मूषिकग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह भूतग्रह कुम्भाण्डग्रह भूतानग्रह कटपूतनग्रह स्कन्दग्रह उन्मादग्रह क्षयग्रह पश्मारग्रह डाकिनीग्रह रेवतीग्रह यामिकग्रह शकुनिग्रह मातृनन्दिग्रह लम्बकग्रह कण्ठपाणिग्रह ज्वरैकाहिका द्वितीयका तृतीयका चतुर्थका नित्यज्वरा विषमज्वरा वातिका पैतिका श्लैषमिका संनिपतिका सर्वज्वरा शिरुर्थी अर्धवभेदका रोचका अक्षिरोगं मुखरोगं हृद्रोगं गलग्रहं कर्णशूलं दन्तशूलं हृदयशूलं मर्मशूलं पार्श्वशूलं पृष्ठशूलमुदरशूलं कर्तिशूलं वस्तिशूलं ऊरुशूलं जङ्घशूलं हस्तशूलं पादशूलं सर्वाङ्गप्रत्यङ्गशूलं भूतवेतार्ध डाकिनीज्वरा ददृकण्डुकिति भलोता वै सर्प इति भालुतविसर्प विस्फुटक सर्पलोहलिङ्गशोषत्राससागर विषयोगाग्नियुदकमारवैरकान्तरकालमृत्युत्रयम्बुकत्रयपरिश्चिक सर्पनकुलसिंह व्याघ्रक्षतरक्षुमृगा स्वपरयन्त्रविष सर्वमन्त्रविद्याजदनी विद्यारक्षं करोमि ॐ अनले अनले विशदे विशदे वीरवज्रधारे बन्धा बन्धानि वज्रपा